अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। म्यूजिक बाय शुभम राज। जब कजरा लगाइले हम आँख में, सारा लइका रहेल सफिराक में। जब कजरा लगाइले हम आँख में, सारा लइका रहेल सफिराक में। अब तो बूढ़ो काटल चाह जानी बा हमारा मायरे, हमारा तीन मोहानी के ही दुनिया दीवानी बा। हमारा तीन मोहानी के ही दुनिया दीवानी बा। हमारा तीन मोहानी के ही दुनिया दीवानी बा। देखतावे नाम पूछतावे हमर, कागज पर लिख के गिरावे कोनो नंबर। दुनिया दीवानी बा। जे भी देखतावे नाम पूछतावे हमर, कागज पर लिख के गिरावे कोनो नंबर। केहू करत हमारा से माना मानी बा हमारा। हमरा तीन मोहानी के दुनिया दीवानी बा। हमरा तीन मोहानी के दुनिया दीवानी बा। हमरा तीन मोहानी के दुनिया दीवानी बा। पापा दुनिया दीवानी बा। पापा दुनिया दीवानी बा। पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो नया नया मिलतावे हमरा रोजे गहकी, निर्मल जोगे से आलमार कहियो ठहकी। दुनिया दीवानी बा। नया नया मिलतावे हमरा रोजे गहकी, शुभम राजा पटेल मार कहियो ठहकी। सौरभ परदेसी के ही हेनु कहानी बा हमारा। हमरा तीन मोहानी के ही दुनिया दीवानी बा। हमरा तीन मोहानी के ही दुनिया दीवानी बा। जब कजरा लगाइले हम आँख में, सारा लइका रहेल सफिराक में। अब तो बूढ़ो काटल चाह जानी बा हमारा। मायरे, हमारा तीन मोहानी के ही दुनिया दीवानी बा।